बेटा। हाँ, बता भोंदू काका। मैं तोला अइसन कहानी सुनात हंव राजा महाराजा वाला। सुना न गा जल्दी गा। का हे ना? बताबे। एक समय में अइसन राजा रहिस हे, मोरे असन मुंह के रहिस हे। सही गा? हाँ। हाँ। ओकरो नाम भोंदू रहिस हे। भोंदू गा? हाँ। तो तोरे असन हो गा? हाँ। त ओकर ना 20,000 डौकी रहिस हे। 20,000? हाँ। हाँ? कोनो ना एती झूले। एती झूले? हाँ। अउ? कोनो एती झूले। एती झूले? हाँ। अउ? अउ कोनो एती झूले। एती झूल जाएगा? हाँ। सही? हाँ। पाँव परत हंव काका। अरे, मानथव रे। दुरिहा दुरिहा मोर पाँव परथव। तीर म आके मोर पाँव परव ना, गोड़ हाथ ल छू छा के। नहीं माना काका। भोंदू काका, मार रे। बेइज्जती करा दिया भरे महफिल में मोर। शूटिंग कैसे तुमन हाँसत हव? चल। साले। कैसे हाँसत हवे? हाँ, बैठ भाई, बतात हन, बैठ, बैठ। साले। कुरुक्षेत्र चालू हो गया। कुरुक्षेत्र, हाँ, बस करा लइका। डायलॉग बोल। बस करा लइका हो, बहुत हो गया तोहर महाभारत कुरुक्षेत्र। अब लड़ाई झगड़ा बंद करा। एक तो मोर पीछे डहर लाल कर दे, घसर के एकदम से चिक्कन कर दे। तुमन नहीं जनात का? आय? बस करा, अब लड़ाई झगड़ा अब नहीं होना है। हाँ, काका। मिलजुल के रहना है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, काका। हाँ, काका। दोस्तों, लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करें। शेयर। ए, मारो।